कैमरा धर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर छोटे से ब्लॉग वीडियो मा। अउ कति कति ले कैमरा दिखत हे, समझ नहीं आवत हे। भाजी समतत रथे मोर महतारी ह। एती के दिखाओ। ए, का भाजी ल टोर डारे हे जो? घोलो भाजी? का भाजी? गोल भाजी तो कथे प्लाज्मा रे। गोल भाजी कथे, घोलो भाजी नहीं कहे मोटी। गोल भाजी। गोल भाजी कथे। ई बिकथे कतना बिलासपुर में देखे हाँ। ए, तो अच्छा अच्छा नहीं टोर रहते हो। पूरा जड़ी समेत तो काटे हैं। अच्छा, भूरी होता है। अउ का भाजी है? कांदा भाजी। कांदा भाजी है भाई। देखो, आज इतना बारिश हो है ना, और मोर गांव के आए के बाद ये हरे, देखो, अभी हमन के खेत है ना, थरहा लगे बा, जोतावत हवे। और देखो, हमन सब कोई खड़े होके देखत हे ना, बाबा, भूरी अउ काका, सब कोई देखत हवे। चाय पीते हुए गुड मॉर्निंग कहत हे ना। हाँ, दू ठो ट्रैक्टर में जोताथे। हाँ, दू ठो ट्रैक्टर में जोताथे। नहीं, नहीं, एक ठो नवा हो रही। मोर याद हे भाई, वो मैं छोटे रहे ना, तो कोपरात रहिस ना, कोपर के नीचे मैं है ना गिर गे रहे, तो मोला कोरब दे रहिस हे भाई, मोर याद हे। हाँ, कोपर में ना चढ़ के जाथे नहीं। हाँ, कोपरा गे रहे मैं, हाँ। छोटे रहे हो टाइम, बहुत छोटे रहे हो। खतरनाक मौसम हे, देखते हवय ना, 1 बजे से, लेकिन मौसम इस तरह से काली घटा छाए हुए, हमन ला रोके की तैयारी हो रही, लेकिन हमन खुद से उड़ान चल देते हैं, है ना? अच्छा लगा था, लेकिन व्यू है मस्त। ये देखो, कतका सिक्का निकले हवय हमर ठेकली ले। एती रीना दिखत हे, सुंदर रे, हे बा बढ़िया। देख, चमकत दे वाला सिक्का हे, देखा। ये तो 20 के सिक्का हे, दू ठन होही, देख, 20। ये 10 के सिक्का हे। ये पकड़ भूल चुकी। कैसे वो? हमार घर आज तो कैसे लागत हे? हैं? पैसा कौड़ी निकल। पैसा निकलत हे गा। ए दे। हाय बोल ना, हाय, हाय बोल। वीडियो से। 20 के सिक्का। हाँ। अभी ये देखो, आज सांझ के अभी आए तो बनना रे। अभी संझा बनाइस हवय। कोन मन हा? रीना मन हा, है ना? अब हम कही तो जय जोहार संगवारी हो, कही तो। नहीं, हाँ, मैं ना संगवारी हो, कंप्यूटर क्लास आए के बाद ना अभी शाम के ब्लॉग स्टार्ट करे हैं, तो आप मन ब्लॉग में बने रहो। और अभी अम्मा बस ठेकली थोड़ा सा कुछ देखत हवन, अंधेरा हे संगवारी हो, परछी में कतिक लाइट नहीं जले हे तेकर सेती। तो एकर फेस कट हमर भारी एकदम शैतान चुड़ैल हे, चुड़ैल, चुटचुटिया हा। कैसे दिखथे रहा कमेंट में बताओ, एकदम मस्त है ना। चुटचुटिया एकर नाम, एकर फेस में एकदम जचे हे एकदम, है ना? अरे, कहिबे तो। नहीं, कहाँ का देवानी, पैसा बिने मगन हे अभी। कल, अच्छा, धर, वो धरे दे रिसे। अच्छा, 20 के सिक्का, 10 के सिक्का, 10 के सिक्का रखे हे। हाँ, मतलब 20 के सिक्का लगा थे मोला। 75वें आजादी का अमृत महोत्सव, ऐसे लिखा है। ए मेर तो लाइट, हाँ, ए मेर लाइट लमाई गोल कर दे हे, कति का मोर रूम में लगा दे हे, ए मेर लाइट। 190, 190। अरे, मिला ना पैसा ला। 190। 190 पूरा 10-10। तो मैं दू ठो सिक्का ला मैं, हाँ। 20 के आवेला। रखू। इतना 190 है। आपके सिक्का? ए, उर्दू लैंग्वेज में लिखा है क्या वो? कौन है? सब चलही रे? लेकिन एती नहीं चलाए है, नहीं चलाए, इंडियन रुपीस में नहीं चलाए है। ओए, अब ये ना देख ना, नीचे में कौन से देश के लिखाए है, देख। एमा लिखा है, ए ह बताओ कहाँ के? यूनाइटेड अरब के, वो यहाँ के नो है। देती दे। अरब लिखा है, अरब के, अरब के सिक्का है। ये दे, लिखा है, इंग्लिश में लिखा है, नहीं दिखत हवा तुमन ला? ए रे, अरब के सिक्का है, अउ एती तुमन ह कति भुलाए हवा। फिर भारी सुंदर, भारी सुंदर है सिक्का के बनावट है एकदम। पूरा देख सकथो संगवारी हो, एमा लिखा है अरब के करके। आप मन ला उल्टा दिखत होही, लेकिन मैं सीधा दिखत है। अरब के लिखा है ना, अरब के सिक्का हरे। एमन तो मोर सिक्का हरे, हमर इंडियन रुपीस, तिरंगा झंडा वाला। कोई गणना चलत है अभी हमन के। पापा, अम्मा, रीना अउ मोर, अउ मैं है ना, पहली बार दे वाले सिक्का ल देखे हंव, अरब के सिक्का ला। अब दाल बसवा हम नहीं खा सकन भाई, कुछ कुछ नहीं है, थेकली थोड़ा ही चलत हे। मोर अम्मी के गुल्लक है ना, छोड़ दे। अम्मा के 30 रुपया है, 45, ये 5 रुपया के सिक्का हरे ना, ये जो अरब के सिक्का है। कछु कहिबे रे रीना? अब नहीं कहे वो है ना, ये काम नहीं देखो संगवारी हो, रीना के आज हमन पूरी अति साथ में सुते आए थे, देखिए ना, मोर काली जुबान को देखो कहत हे। ये देखो, ये देखो, मेहंदी लगाते हुए रीना भाई छकत हे। अउ मैं है ना एती सुते हवा। पहले डालबे ना तो तोला अतका मारिया थुथर थुथर के। एती देख, एती देख, ब्लैकमेल करत संगवारी हो, डालबे त अतकी मारहा थुथर थुथर के करके। बने रहा हमर वीडियो मा। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला ना हमन कल मिलबो। आज के वीडियो ला यही पर एंड करथन। अभी मेहंदी वेहंदी छकत हन, लेकिन मैं एक बार धो के आव गे हवा। का बताओ, मैं चल गई तेकर सेती। तो चलो बने रहा वीडियो मा, कल मिलबो आप मन नेक्स्ट ब्लॉग।